हा। हॅलो। सारी रात त्या बेलगो अशा प्रकारे कार्यक्रम चालूच। कैलासवासी आपणे गुजाबाई वजीरा आडे, ये माता माऊलीरे कार्यक्रमेरे ऊपर जमे हुए जको सवी सगासेण, पै पामणा, अष्टमित्र गणगोत, आडी परिवारेरे दुःखीरे माई सामील छे जको आदरणीय महान महान वक्ता महाराज मंडळी, रात भरेती हमारे आदरणीय ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, धन्नू महाराज दमदलीकर, बरफ महाराज खुचळीकर आणि हमारे आतारे हमारे गुरुबंधू रेखा महाराज, भिक्खू महाराज, ये सेवेताळी अशा प्रकारे कार्यक्रम किदे। म सुद्धा सगासेणेरे हेतुती परबाती एक भेट दे सारू आते लगू आये हमारे इंदलाडेरे ये रेवडीती। चालो, 10 मिनिटेरो फेर मारे सामू दिने। वो 10-20 मिनिटेरे भाई काई भगवानेरा नामेरो चिंतन करतानी मारे पुरता म कार्यक्रम बंद करेवाळो छू। कारण रात भरेती आबेलगु जे कार्यक्रम हुयो, आबाल आदरणीय आपणे ज्ञानेश्वर डॉक्टर तम आमेन खूप अच्छे प्रकारेती समजायो। मन हा मोगरा अर्पुनिया फुलोरा, पुन्हा न येती मायाजाळी। पुन्हा न येता माघारा मायाजाळी। पुन्हा न येती माघारा मायाजाळी। वा, वा, वा। मन असो एक मोगरा छ। हा। ओन अर्पण सद्गुरु चरणेर माई करू लागत, पुन्हा वो मायाजाळेर माई न आव। वा। येरे ऊपर मनोरंजनाच्या प्रकारे किदो, तम हम सांभळे, लगे हात म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। राष्ट्रसंत डॉक्टर रामराव महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव ऋषी महाराज की जय। हो, राधा गिरी जना बोलता रे। राधा गिरी जना बोलता रे। ए राधा गिरी जना बोलता रे। राधा गिरी जना बोलता रे। ए भगवान नामेरी गोळी रे देना। सबरी धकरिये देवेरो भजन। रात दन वादी डोलता। राधा गिरी सदा बोल। लाख लोभ वाजत रे ओरिया। तेरा बनायो मारो छ गिरधारिया। ओर मीठे लागत रे बोलता रे। ए हे राधा गिरी सदा। गोविंद गोविंद नाम लेते बरा प्राण। शाबास। तन से निकलो। हावनी। राधा कृष्णा बोलता रो। कोई करेनी मोल। कोई करेनी मोल गोविंद। करेनी मोल। कारण ये जीवनेर माई अरबाद कृष्णा। हावनी। भगवानेरो नाम करा, भगवानेरो नाम ला, चिंतन करा। जरूर रे। जते लगू आपण नामेर माई रानी, हा, वा, वा। जते लगू नामेरो चिंतन करानी। शाबास। नाम लेतू लेतू अबे लगू कोई मनक्या वाया गो आती असो कधी सांभळे कोनी। कोनी, कोनी। कारण जेने करतानी भगवानेर नामेर माई ऊ ताकद छ। वा। सद्गुरु नामेर माई ऊ शक्ती छ। छ, छ। कारण वो सद्गुरु चरणेर माई जावा। हा। सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण जाणे? ज्याने निज दृष्टी दाविली, पुण्य घडले कोट्यान कोटी. वा, वा, वा। ऐसे सद्गुरुशी ना भजसी, हा, कोण? शेवटी पापही उरे. वा। जेन आपणेन मार्गदर्शन वतायच, जरूर। जे आपणेन सद्गतीर मार्गेन लगायच, हा, वा। ओरो चिंतन मत भुला। शाबास। कारण वो जगद्गुरु सेवालाल महाराजेन वंदन करू छू। हा। आणि मारे पुरता म कार्यक्रमेन माघार लेवाळो छू। पण भगवान सेवा भाया किदो काय? का? सेवा भाया जेता भाया। वा, वा। ए हे सेवा भाया जेता भाया, असो मांगू दाने। बलाऊ भजनेमा बुद्धि दे भगाए। ए सेवा भाया जेता भाया। सेवा भाया जेता भाया, असो मांगू दाने। ए निर्गुण निराकारी। ए निर्गुण निराकारी, महिमा करी तारी। गोरवाटी सारू भाया रेगो ब्रह्मचारी। सेवालाल महाराज। वा। बंजारों का रहना रान में। खाना अपना खाना पीना पान में। अवस पूनम कान में। अवस पूनम कान में। वा, वा, वा। ए गोरमाटी समाजेन कोई प्रगती पदेर ऊपर कोनी र, समाजेन ज्ञान कोनी र। हा बा। समाजेर माई असं एक एज्युकेटेड लोक कोनी र। शाबास। समाज कुणसी पदवीर ऊपर कोनी र। हा बरं। जना ये समाजेन लोक नाम ठेराय नाम। जरूर। काई केताणी? काई? गोरमाटी जंगलेम रच। हा बरे। अरे आपणेन चोर लमानी नाम ठेरा नाके। शाबास। अत्रातीच कोनी तो ये समाजेर माई जर दिठे नी, हा, हा। ये समाजेर कॅस्टेर तो बदल किदे काई मोटो वात छे। हा। पण एक बोली भाषा, एक कपडा पेरणो, एक वागणो, एक देशेर माई रेणो, हा, हा। तरी आपणे जातेरो जागेर जत लोक बदल किदे। शाबास। काई जागेर ऊपर लमानी कच, हा बनी। काई जागेर ऊपर सुभाळी कच, वा, वा, काई जागेर ऊपर बंजारा कच, हा, वा। काई जागेर ऊपर मथुरी बंजारा कच, जरूर। काई जागेर ऊपर लभान कच, वा। काई जागेर ऊपर लमढोलू कच। हा। अरे कॅस्टे कॅस्टेन आपण नामेरो बदल कर मेले लोक। वा, वा। पण ऊ जगद्गुरु सेवा भाया, ई शेष माते माईती काढे सारू एक संत जन्मेर माई आयो। हा। संत आए बोलकर ग्रंथ लखे, वा। ग्रंथ लखे ग्रंथ मामेन भगवंत कळो। जरूर। सेवा भाया आयो करतानी बंजारा समाजेरो नाम नाईक साहेब हे नामेती वसंतरावजी नाईक हे भारत देशेर ऊपर आयो। वा। आणि नाईक साहेब आतानी हे भारत देशेरे माई, हे महाराष्ट्र राज्येरे माईच कोनी, 11.5 वर्ष काहीतरी मुख्यमंत्री किदो, हा। मुख्यमंत्री पद किदो कोनी सारी समाज हे हमारे बंजारा समाजेन लोक मानच। अत्रातीच कोनी प्रभु सेवा भाया, वा, वा। पारी छोरीरो एथडू बचायो। खरं सतनामेर माई आदरणीय हमारे इंदल शिवराम आडे, अश्विनी इंदल आडे, पायल इंदल आडे आणि धनराज इंदल आडे हमारे सगळे मित्र साथी कुटुंब 101 रुपया भेट भेटल्याबद्दल धन्यवाद। पण सेवा भाया ताक किदो काई? हा बा। पारी छोरीरो वेथडू बचाय काई नवल छे। हा। पण मारो जगद्गुरु सेवालाल महाराज किदो काई? काई र? सरती खोळ माई भाया। वा, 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 बोला, बोला। वा, वा। सरती खोळ माई भाया चरारो तो ढोर। मारे सेवा भाया केला आवगो तो मोर। ए, मुको मोरा बोलो प्रभु। मुको मोरा बोलो प्रभु, देना को धन। ए, सेवा भाया जोता भाया। सेवा भाया जोता भाया, असो मानू दाने। ए, छोरा केरो नामदेव। ही पवारी वाळो। गुरु रूपा दास मन लगन सहारो। ओरे पगे कान प्रभु। शाबास। ओरे पगे कान प्रभु रे दरात दन। हो, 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 हो। कारण विश्वास जरे पगे कन मेला, कारण सद्गुरुनाथ पकड मारो हात, हा। लेजो मन तारे सोबत। वा। ते आपणेन माया माईती काढेवाळ फक्त एक सद्गुरुच। हा, बरं। कारण एके जागेर ऊपर आपण बंजारा समाजेरे माई आपण एक छोरी की। काई? आपण एक छोरी? छोरी की। हा। पण की काई कृष्णा? काई र? एक छोरी आपले समाजेन एक मार्गदर्शन वताई। हा म्हणे। वो छोरी ये संसारेर बंधन की आज याडी चलेगी। जरूर। ये घरेरे माई दी बा जे बेटा बेटी छ। हा म्हणे। असे दुःखद परिवारे माईती याडी जायरे बाद बेटी भाईन एक वात किये। शाबास। बेटी, हा। भाईन एक वात किये, पण किये काई कृष्णा? काई की? दन डूबगो बलाऊ आहेरी कोई ये दन। हा डूबगो बलाऊ आहेरी कोई ये। वा वा। मारे बापे बिना बलाऊ आहेरी बाई ये मारे। शाबास। ए बापे बिना बलाऊ आहेरी बाई ये। अन डूबगो भलाऊ आये नी कोई। वा, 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 वा। तम देखो आज भी। हाव नी। बेटा रोव एक बार। शाबास। बेटा रोव एक बार। बेटी बार बार रोव। बेटी रोव सण तेव्हार वारंवार। वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिख वाटे देवा। शाबास रे। माहेरार वाटे परेरो भाटा सुद्धा भेनेन जिव्हाळारो प्रेम वाटच, वोन सुद्धा विराकेन बलायवाळ एक भेन छ। भेन छ, भेन। अन आज बेटीन वाटिये, वा, मार बापे बिना बलाऊ आये नी कोई। शाबास रे। माहेरेर माई छोरीन जे त्रास वेरो विये, हा, माहेरेम जे बेटीन दुःख वेरो विये, शाबास, वो बेटी केदी आठवण करेनी, हा, फक्त याडी आणि बापेन आठवण करच। जरूर रे। कारण अत्रातीच कोनी, काई? पछी भेन किये काई? काई रे? मारी याडी बिना माहेर शोभेनी बाई ये मारी। याडी बिना माहेर शोभेनी बाई ये। मारे याडी बिना माहेर शोभेनी बाई ये। वा। मारे याडी बिना माहेर शोभेनी बाई ये। अबे वीरा बिना राखी बांधेनी कोई ये मारे। वीरा बिना राखी बांधेनी कोई ये। वीरा बिना राखी बांधेनी कोई ये मारे। वीरा बिना राखी बांधेनी कोई ये। दन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये दन। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। दन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। वाह। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। हो, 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 हो। कारण हमारे लोगों ने आज भी तम आजमान देखो। हा। छोरी जर माहेरेर माई पामणी आई। वा, वा, वा। छोरी माहेरेर माई पामणी आई। आई तो। अन जे दन बेटी माहेरेम आवच, हा, वा। वो दन माहेरे माईती ओर याडी कधीतरी पामणी चली जाय। शाबास। ओर याडी कधीतरी पामणी चली जाय। हाव नी। अन वो छोरीन ओर भोजाई कतरा आछो देखे द, ओर भाई कतरा आछो देखे द, ओर परिवार कतरा आछो देखे द। हा। पण वोन ओर याडी जर न भळी नी वो बेटीन, हा। वा। याडी जर न भळी, हा, याडीरे फाटकी पिशवी माईरो, हा, याडीरे फाटली पिशवी माईर 10 रुपया जर बेटीन दिनी, शाबास, तो माहेरेती सासरेन जाय लगू बेटी वो 10 रुपयारो आठवण करच। ई याडी आणि बेटीरो प्रेम जिव्हाळा छ। वा। अच्छा, अच्छा। तम हमेन मालम छ। हाव नी। कन्या सासरेसी जावे। हा, मागे कन्या सासरेसी जावे, मागे परतूनी पाहे। शाबास। छोरी माहेराती जना सासरेन जावच होटो फरफरन जावच। आज बी आपणे गोरमाटी समाजेम रीत छ। हाव। जना छोरीर तांगडी वाट लगाडाचा, हा, गाडीम जर बसारे, आज हबाल हमार कृष्णा केरो जी कती मुळांग कॅबिनेम बेसिये काही कोनी र, हा, पण लारे जुने काळेर ऊपर बळदगाडी डमनीर ऊपर तांगडी जाती ती। हा, हा, हा। जना छोरीर मुंडो होटो मुंडो करन रखाड। शाबास। जना छोरी हातेर माई एक शेला एक दस्ती लेताणी, हा, झोलो दी बंजारा संस्कृती र। वा। ये हमार संस्कृती हम भलगे, पण हम कितीतरी आज प्रगती पदेप जायेर बाद, शाबास, केरी दुसरेर वात सांभळता, पण गोरमाटी समाज करो छो काई? हाव नी। अब तारी जगाड तारो लोई बंजारा। आणि तो लुटाली कोई। या तारी जगाड तारो लोई बंजारा। या तारी जगाड तारो लोई बंजारा। या तारी जगाड तारो लोई बंजारा। ए बामण कोमट्यार तिथे काही रीता। मीठो बोला आपणे करला जीता। मत हाथों ती करो बड़ाई बंजारा। अब तारी जगाड तारो लोई बंजारा। करण केर छे आदरणीय हमारे गुरुमाऊली, गुरुबंधु, हरिभक्त परायण कैलासजी महाराज, कैलासवासी वैकुंठवासी हमारे गुरुमाऊली रूपादास महाराजारो सुपुत्र, जेरे समती 51 रुपया भेट, भेटेरी बद्दल धन्यवाद। हमारे भाई मंगीलाल, ए साउंड सिस्टमेरो मालक चालक, ओरे समती 51 रुपया। आदरणीय हमारे गुरुबंधु भिक्का महाराज, ए भिया समती सुद्धा 51 रुपया भेट, भेटेरी बद्दल धन्यवाद। अब तरी जगाड तारो लोई बणजारा। नी तो लुट लिये। नी तो लुट लिये कोई। शाबास। अरे जे काळेर माई गोरमाटी एज्युकेशनेर ऊपर ध्यान कोनी दिनो। वा, वा, वा। गोरमाटी वा जना डुंगल झाडी डंगरेम र। शाबास। एकदम सांभळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काळेर माई मनुवादी लोक हानू एक झुपडार शाळा र। हा, झुपडार शाळारे माई विद्यार्थी मास्तर ब्राह्मण लोक शाळा शिकाव। जरूर। जना उठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पेटेर पर या पाटी लेताणी, हा, वो वळीन बेसन, ऊपरती बद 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 पाणी पड। हा। आणि वो वस्त्रीन बेसताणी जना भारती बेसन स्टडी कर, भारती बेसन अभ्यास कर जना को उघडा गुरुजी, वा, शाळेचा दार। आहा। उघडा गुरुजी, वा, शाळेचा दार, पाऊस पडतो मुसळधार। वा। पाटी पोटी पाटी लावून आलो, पोटी पाटी लावून आलो, पावसानी ओला चिंब झालो। वा। प्रकाश भिक्कू जाधव, रेवाळे धारजनी तांडा एदुरे संमती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। संदीप अप्पाराव राठोड, पोलीस पाटील। संदीप अप्पाराव राठोड, पोलीस पाटील, ये हमारे पोलीस पाटील संमती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। पण बामण कोमट्या तर मामाती कावा रमे, कावा रमे, पण आपण प्रगती पथे कोनी रा, पण हे समाजेरे माई महाराज, वा, वा, वा। हे समाजेरे माई, शाबास, एक असो छोरा हिरा आयो, हा, हा, एक असो छोरा हिरा आयो। वा, वा, वा। जे छोरा नाम वसंतराव नाईक आयो तो जल ए नायकी गजाना चला गो देसेना, ओर नामेरी करो बडाई बजारा। तरी जगाड तारो लोई बणा। ए, बोल मन के ते चोराल मानी। रसदेम काम की देखेनी गोरी मानी। गोरी की देखो तारी बडाई बजारा। तरी जगाड। अरे वेंडे तम हम समझो आजमान देखा। वा। आपणेन ऊ नाम का दिने? हा। नमानी नाम का दिने? हा, हा। जे रसद पुरायरो काम र, जरूर। जे रसद पुरायरो काम र, जे व्यापार करेरो काम र, वा। ई फक्त मारो गोरमाटी समाज किदो। शाबास। ये देशेती वो देशेन माल पुरायरो काम किदो, महाराष्ट्रेती गहू जार ले जाव, हा, हा। वो तेलंगाणा राज्यरे माई ले जाताणी ओवळीती चावळ भरन लायरो काम ई गोरमाटी समाज लदणी लादतो लादतो जातो तो। पण ये समाजेन न मानी कहा के, हा, जे वेळेन युद्ध हुये, वा। मोठे मोठे युद्धेरे माई हत्यार बणान देरो काम फक्त एक गोरमाटी समाज किदो। हा। केती न मान, 7-7 फुटेरो वक्ता। वा। दिलीप भीमराव राठोड, ग्रामसेवक साहेब, रेवाळे उमरी, ये हमारे साहेब संमती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। ई कार्य ई समाज किदो, ई कार्य ई समाज किदो। खरं ये समाजेरे माई ऊ ताकत र कृष्णा, हा। ई ताकत ओ समाजेरे माई र। र, र। कारण आज ओ समाजेन कधीतरी मान देरे नी तो पीए साहेब सरीक लोक आपणे समाजेम र काई? हावनी। आज ये समाजेरे माई एक एक चचा पर कलेक्टर बण रे। वा। अरे तम लार सांभळे, एक वर्षेर आंगेर वात छ, ये आपणे लातूर तालुकारे माई एक गरीब घरेर छोरी, याडी बाप साटा तोडच। हावनी। आणि गरीब घरेरे माईती एक छोरी जॉइंट कलेक्टर बणी, बंजारा समाजेर शान छ महाराज। जरूर, जरूर रे। मोहन राठोड इंजिनियर साहेब, पर्वत मोहन राठोड इंजिनियर साहेब, ये हमारे इंजिनियर साहेब, ये सब 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। कारण आपण जीवनेर माई आये रे बाद आपल्याला काही करेर छ, काही न करेर छ, आज तरी याडी चलेगी। हावनी। आज माता माऊली चलेगी। वा। एक दन से जायवाळ छ। हा बरं। एक दन से जायवाळ छ। शाबास। कारण एके जागेवर परमात्मा नी केच सद्गुरु नाथ हमेन करेची काय? हा बरं। जीवनेर माई या बंजारा समाजेर जते प्रगती माईती तू काढोची। वा। तर अशा प्रकारे ती एक दन ये समाजेन साथ दिनो, कारण ई समाज आते लगू टकन आहेच। हा। आते लगू टकन आहेच। शाबास रे। आते लगू टकन आहेच, कारण एक जागेर ऊपर एक हमार डोकरी की काई? गिदेर माई पण की काई गोकू? काई की? गिदेर माई? काई की? काई की कृष्णा? हा बा। काई की ऊ? का बा? आता कथा छ गोरी चमक्या घुगरा। वा, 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 वा। क्या बात। ए आता कथा छ गोरी चमक्या घुगरा। आता कथा छ गोरी चमक्या घुगरा। आता कथा छ गोरी चमक्या घुगरा। ए भारी मीठो बोला गोरी चमक्या घुगरा। ए भारी मीठो बोला गोरी चमक्या घुगरा। भारी मीठो बोला गोरी चमक्या चमकत छे गोरी चमक घुंगरा। चमकत छे गोरी चमक घुंगरा। चमकत छे गोरी चमक घुंगरा। पाच तत्वेर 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 गोरी चमक घुंगरा। आटकत छे गोरी चमक घुंगरा। वा, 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 बोल। आटकत छे गोरी चमक घुंगरा। आटकत छे गोरी चमक घुंगरा। वा। आटकत छे गोरी चमक घुंगरा। हो, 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 हो। आटकत छ गोरी चमक्या घुगरा। वा। भारी मिठो बोल गोरी। चमक्या घुगरा। चमक्या घुगरा। हाव रे। म्हणजे जीव। हा। पण चमका मत नी बडा। चमकारो कोण? होती बोले नी। बोल, वो म्हणजे चमकन रच बिचारा। चमकेनी ओन शिकारो छू। काई शिकारो जो चमका नाकरो। चमक्या केरो जणू चमक्या कस। ए, कोणी बरोबर कच। हा। पण जे चमक्या घुगरा, हा। पण पाच तत्वेरो वा। चमक्या घुगरा। शाबास। ते पाच तत्वेरो शरीर छ, हा, बरं। येरे माईती जना चलो जाय महाराज। जरूर आहे। येरे माईती जना चलो जाय। चलो जाय। हा। जना आपणेन किंमत कळिये। वा। एके जागे कवी को, काई? कृष्णा, काई? ही पाच तत्वेरो शरीर छ। हवा, हवा। कोडी हवाल आपणे माऊली के, हा। ज्ञानेश्वर महाराज को, काई? टोखणीरो बेडो आहे। नागनाथ घाल मेलो येडो। नागनाथ घाल मेलो बेडो। शाबास। म्हणजे टोखणी टोखणीर जे बेडो छ। हवा, हवा। एक दन कुडीन, वा। एक दन कुडीन आत्मा केरोस। हाव नी। एक दन कुडीन आत्मा केरोस। आत्मा केरोस। हाव। पण कुडी आणि आत्मारो जे नातो छ। शाबास। कुडी महासती, हा। तिचे पंचतत्व पती। पती। वा। कुडी आणि आत्मा हाव नी। पाच तत्वेरो शरीरेर सोबत नातो जुडन छ। एक जागे हमारे एक डोकरी किती लारेर काळेर माई। काई? आत्मा कुडीन केरोस। काई रे? आत्मा कुडीन केरो। कुडीन केरोस। हाव। पण काई केरोस कृष्णा? काई रे, काई? लाडी तारे कारण मा वा। हिंडतो फरतो आयो। शाबास रे। आत्मा कुडीन केरो, लाडी तारे कारण म हिंडतो फरतो आयो। हिंडतो फरतो आयो। हावनी। जना कुडी केरीच। काई रे? आयो तो आयो काई, ए भलो किदो तोन। वा। गरज पडी तू आयो। शाबास। आयो तो आयो काई, भलो किदो। हावनी। तोन मार गरज पडी। शाबास रे। जना तू आयोची। हा बा। जुई एक कुडीर आणि आत्मार नातो छ, एकेमेकेन सोडन कोनी एक। कारण माऊली शेवटेर उपर आपणेन केगो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा। आमचा राम राम घ्यावा। वा। ई माता माऊली की शेवटेर उपर काई की? निरोप सारी तांडेवा केदो। वा। मारी आठवण लार रेदो, मारो शेवटेरो राम। वा। मारो शेवटेरो राम। निरोप सारी जगेमा केदो। भाई रे। मारी आठवण लार रेदो, मारो मारो। निरोप मारो तांडेम केदो। वा। मारी आठवण लार रेदो। हा। मारो सेन शेवट राम राम। शेवटेरो राम राम छ। वा। माऊली तुकाराम महाराज को, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम आमचा राम राम घ्यावा। पण को काई? काई रे? आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो हा। तुमच्या गावी। हा, हा, हा। आबे लगू तमार गामेम रो। जरूर। ही माता माऊली की। हा। आजे लगू वेती तमारे गाम। या बसाली मारो गाम मारो। मारो सोने। महाराजाच्या तोंडात तोंड टाकून आहे ना। लक्ष्मण तंदुरके का? हा, लक्ष्मण तंदुरके। बोले थांबती 51 रुपया भेट। तंदुरेवाले। वा रे वा। हा। आजवर होतो तुमच्या गावी। वा। अब म मारे धामेन जारी छू। हवा, हवा रे। अरे आजे लगू वेती तमारे गाम। शाबास। अब चाली म मारे धाम। हावनी। मारो सेन। शेवटेरो राम राम। राम। पण शेवटेर राम राम कना? हा। श्वासे बाईरो चलेगो श्वासो। वाह। वाह। बोला। कोनी रे बोला रे विश्वास मारो। हमारो सोने। हो, हो। थाळी पकडेवाळा आहे कोणती? आहे कोणती कधी थाळी पकडेवाळा? अरे, आवगे रे शे, जाणान करो जी। वो देख, शे आवगे। श्वासे मायरो श्वास। जाहीर बात। कोणी? हा। कोई छेनी, माटी रिस्क करायचं नाही। आहे कोणती का? हा, आहे कोणती? 2 मिनिटं मागं। इथे आता चौकीदार आहे घरी। आम्ही ते हात आता बेसो केलो। कोणी बच्चा कसं वो एक प्रसंग छ, म्हणजे हनु। हा। कार्यक्रम। हनु वाटे एक बा हमारे। हनु तोलू वाटे, हनु का, आपणेच करेरो मनक्या हनु के, पण वेळ आणि काळ स्थळ हे लागन जे आवच नी समय। आबेर जर वेळ दिटे, अब प्रभातीर तेरवीन काही काही लोक काही करच, सही सगाच, प्रभातीर तेरवी वेळेर उपर वी हे करतानी भुकेच घरती निकळ्या होत। हा। भुकेच घरती निकळ्या होत। निकळ्या होत। आणि वाट काय रे चोंदूर? खुटाडच काय कोपडा भूक लागरीच। अब 1 वाजलो। खुटाड। ए, चाले जरा, बाप, बाप, चाले जरा, थांब जरा। थांब रे बापू, तू? कच आणू, कचन वर पेटे मा आथरे बोलू करत, महाराज लोक कुदन भजन बोलू करत। आणि लोक सांभळा, जना लोक खच बेटा येंदूर काय येंदूर प्रभाती खरा ना के भी एकच आहे। एक कुदन बोल रे तर तांडे बाहेर खाल्यान बेटेच पण मार आथरे बोल रीच। वेळेर उपर करणो एक जागेर उपर महाराज मत, कारण काही वेळेर उपर आपण श्वासे बाहेर श्वास जाय, पण एकदम आपण आतीत चले जायवाचा। पंछी जसो वडन चलो जावच, जसो पक्षी वडन चलो जावच, एकदम जायवाचा, कारण शेवटेर उपर माता माऊली रे सारू। आरती लेला करा इनल्यान। हॅलो, अनिल आडे, अनिल आडे विनंती छ, आरती थाळी लेतानी फोटो कडे उभं। अनिल आडे। भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाडो आयो रे मेरो। भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाडो आयो रे मेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाडो आयो रे मेरो। भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाडो आयो रे मेरो। ए, 1 मिनिट दे दे मारे बेटा ती बोलू छू। हा, भाई, भाई। 1 मिनिट दे दे मारे बेटा ती बोलू छू। वा, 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 वा। भाई, भाई, आचेरी दो। ए भाई, भाई, आचेरी दो, समजान के दू तुम्हारे राव। लक्ष्मण छोरे। धन्यवाद, धन्यवाद। हा, हो, हो, हो। भिया स्वर्गेती आयो रे संदेश। बलाणो आयो रामेरो। खरं स्वर्गेती संदेश सेन आयोळो। हा। रामेर बलाणो आयोळो। जरूर। अरे जेदन जन्म देतानी तम आमेन मेलो, दोई कांदेर ऊपर चित्रगुप्त मेलो, तू काई कररोची, काई न कररोची। वा, वा, वा। केर डिले धासन जारोची, केन बाई भांडरोची। हावनी। कत काई काई केनी बोलरोची। जरूर। पण 1 मिनिट दादे मारे। हा। समजान के तो बलाणो आयो। रामेरो।